परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा। नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। सेवालाल महाराज की जय। जय जगत जननी जगदंबा देवी की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। बोल गुरु गोविंद महाराज की जय। बोल भाई सब संत की जय। भला सगुणा मावे। चराचरेर माई वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ती पारब्रह्म जगद्गुरु श्री सेवादास महाराज। हाव। ए समाजेर कुळदैवत करतानी पेलो प्रथम दी शब्देर माई वंदन करन छोटेसे कार्यान सुरुवात करा, सुरुवात। करे रो। करतानी सुंदर। वा। जे गोर समाजेन हाई वाजा देगो छ। देगो। ओ दाताना हाक मारा। हाव। कार्य सिद्धीन जाव, सिद्धीन। जावे। अरे जय सेवालाल हरी, जय सेवालाल रा। वारे, वारे, वारे। जय सेवालाल हरी, जय सेवालाल हो। जय सेवालाल हरी, जय सेवालाल रे। ए भाई। जय सेवालाल हरी, जय सेवालाल रे। जय सेवालाल हरी, जय सेवालाल रे। वारे, वारे, वारे। जय। साथियो। हा। वा। ए जागेर ऊपर जमेरो कारण। हा। नित्य आणि निमित्त। हा। नित्य म्हणजे दररोज। हा। आणि निमित्त म्हणजे काही कारणास्तव। वा, वा। ए जागेर ऊपर। हा। देवीदास चतुर जाधव ए बापून जाताणी आज 13-14 दन वेगे। वेगे, वेगे। ओर निमतेती जागे जागेती। हा। हमार हरिभक्त परायण संतजन मंडळी। हा। अखिल भारतीय बंजारा कवी हरिभक्त परायण दत्ता महाराज घनाळा तांडा। हा। आणि विशेष प्रकारे हमारो प्रेमी राजूदास महाराज खपाट पिंपरी। खपाट। ओवडी काई देखरूची खपाट। आणि विशेष आबाल बोले जो कोण? महेश महाराज। उत्तम महाराज। उत्तम महाराज। जिंतूरकर। जिंतूरकर। आणि एक छ भजन्या नागपूर। वा, नागपूरकर एक भजन्या छ कच, धन्यवाद। 20 प्रेस। खूप आछे। हा, चालेल। आछे प्रकारेती कार्यक्रम हेवाळो भाईयो खरो खास। हा। ए बापून तीन बेटा। वा, वा। आणि चार बेटी। हा, बरं। याडी आंगाडी चलेगीच कच। हा। ओन खूप दन वेगे। वा रे वा। आणि बापूर निमित्तेती आज जागे जागेती जिल्हा तालुकाती पै पामण सगासेण गणगोत। हा। ए मंडपेर माई बेटे सुंदर। वा, वा, वा। पण आज हाई मंडप। हा। ए पटका बिना सुनो वाट, सुनो ज। वाटे छ। पच मनख्या तो मरगो छ। वा। भजन कररे छा। हाव। भजन करलो भजनेर गती। हा। भजन हाई जीवनेरो साथी। वा। वा रे वा। ओन तुकाराम महाराज केमेलो। काय गो तुकाराम महाराज? तुकाराम महाराज केमेलो। हा। आम्ही गर्भवासी। हा। आलो याच कारणासी। बरोबर। भगवान, हा, बार बार गर्भेर माई जन्म लेन घाल। हा बरं। आणि मनख्यारो जन्म लेताणी पृथ्वी तलेर ऊपर मेल। हा। हमार हातेर काही कार्य अधुरे रेगे। हा। विये जकोण वो कार्य पूर्ण करे सारू करताणी वो बापूर नामेरो आज चिंतन करा, चिंतन। करे। गेले ते दिवस, राहिल्या ते आठवणी। बापू चलेगो, चलेगो, कायमेरो चलेगो, होटो कोनी आयेवाळो। हा। चार बेटी वाट देख, तीन बेटा वाट देख, वो माईती एक बेटा चलेगो। वा रे वा। दी बेटा आणि चार बेटी आतुरतेती वाट जो, बापू दिसेनी, बापू ज दिसे। दन चलेगे रे गिर आठवण हो, बापू चलेगो परमान मारा। दन चलेगे रे गिर आठवण हो, बापू चलेगो परमान मारा। दन चलेगे रे गिर आठवण हो, बापू चलेगो परमान मारा। दन चलेगे रे गिर। चलेगो। हाव। कायमेरो चलेगो, होटो कोनी आयवाळो। कोनी आलो महाराज। चार बेटी वाट देख सुंदर। हाव। पण ए बापूर आज 14 दन वेगे, कुणसी वाटेती आय करन वाट देखा। वा, वा, वा। ए बाबल, हा। तारे बिना नगरी सून वाट, सून ज वाटे। करताणी बापू तोन कुणसे वाटेती धुंडा। हा। थारे बिना आंगणो सुनो। वा, वा, वा। घरदार सुनो, आज हाई मंडप सुनो वाट, सुनो ज वाटे। दन चलेगे रे गिर आठवण। बापू। चलेगे रे गिर आठवण। चार बेटी वाट जोवत रा। वा रे, वा रे, वा। सुनो वाट परिवार। आईस होटो फरान। ए बापू, तार हम कतराई जरी वाट दिटे, हा। आणि क्रोध करन तार लार लार जरी आये, तरी आलो कोनी तू। तरी तू होटो कोनी आयो बापू। आहा। करनच बापू सुंदर। वा। मनख्या मरगो, रोयेरो कारणच छ ऊ। हा, हा, हा। मनख्या चलेगो, कत चलेगो मालम छेनी। वा, वा, वा। आणि होटो आय करन भरोसो छेनी, भरोसो छेनी। करताणी आज ए बापू सारू अनाथ भाऊ जाधव। वा, वा। एनेर सामती 51 रुपया। हा। आणि वरे सातोसात रमेश परसराम राठोड, करम तांडा, एनेर सामती 51 रुपया। आणि परसराम मोकिंदा राठोड, करम तांडा, एनेर सामती 51 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। माता जगदंबा सेवाभायार आशीर्वाद। चालू विषय सुरुवात करताणी भाईयो। हा। हाई याडी बाप जर चलेगे। वा, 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 वा। तो बेटी सारू जग आंधळो वेगो, आंधळो ज वेगो छा। पछ कुणसे गामेर माई धुंडिया। हा। कुणसे नगरीम देखिया। वा, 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 वा। याडी बाप दिसेनी, याडी बाप दिसे। करताणी सुंदर। हा। वीरणान भेन कच, चारी भेने हेताणी दोई भाईन केरीच, वीरा। वा, वा। याडी चलेगी जेन तो खूप दन वेगे। वेगे। बापू हेतो एकलो। हा। हाऊ बापू बी आज आपणेन छोडन चलेगो, 14 दन वेगे। वेगे, वेगे। पछ वरेन कुणसे गामेर माई धुंडिया, गामेर माई धुंडिया। करताणी सुंदर। वा। भेन कच। हा, वा। आंग देखू कुवालो दिसच वीरणिया, जग सारी टालो लागो छे राम। ए वा, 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 वा। आंग देखू कुवालो दिसच वीरणिया, जग सारी टालो लागे छे राम। आंग देखू कुवालो दिसच वीरणिया, जग सारी टालो लागो छे राम। ए, आंग देखू कुवालो दिसच वीरणिया, जग सारी टालो लागो छे राम। देखू कुवालो दिसच वीरणिया, जग सारी टालो लागो छे राम। ए, कत कत धुंडू बाप याडिया। वा, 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 वा। नांगर पडेरी केवडिया। बोल, बोल, बोल। आंग देखू कुवालो दिसच वीरणिया, जग सारी टालो लागो छे राम। देखू कुवालो दिसच वीरणिया, जग सारी टालो लागो छे राम। आओ। ए वीरा, हा। हम ये भारेर मलकेती आमेली छा, भारेर गामेती आई छा। वा, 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 वा। आणि सारी गामेर माई देखती चली आव छा। हा बर। हमनेन याडी बापेर मूर्ती कदी दकाई कोनी वीरा। हा। पछ कुणसे गामेर माई धुंडिया, कुणसे गामेर माई धुंडिया। चार भेने क्रोध करो ना। वा, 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 वा। बोल, बोल, बोल। दिसच वीरणिया, जग सारी टालो लागो छे राम। दिसच वीरणिया, जग सारी टालो लागो छे राम। याडी बाप। सुनो सुनो वाट। हा बर। पछ वनेन कत धुंडिया, कती लाभेनी, कती जा। लाभेनी। ए वीरा, हा। जन तार आंगणेर माई आवती ते बापू येतो जन बोलेन आती ती। हा वा। जन बापून बोल द्या, बोलन चले जावा। वा, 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 वा। आणि याडीन जर देखेर पडी तो हम फोटोन देखन समाधान करा, समाधान। करो छा। करतानी भाई, आपण ये मलकेर छेई छा, आपण परमलकेर छा। हा बरं। एक दन आपण ये मनक्या माई, ये मलके माईती उठतानी परमलकेम जायचं, परमलकेम। जायरो। परमलकेर माई जायचं करतानी। जयदीप विकास जाधव येनेर सामती 11 रुपया, आयुष विकास जाधव येनेर सामती 11 रुपया, उमेश श्रीराम राठोड येनेर सामती 11 रुपया, कोमल श्रीराम राठोड येनेर सामती 11 रुपया, शिवम घनश्याम राठोड येनेर सामती 11 रुपया आणि नवनाथ सकाराम राठोड करम तांडा येनेर सामती 51 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। आणि वरे सातोसात पंडित अंबादास जाधव सरपंच, ये सरपंच साहेब सामती 51 रुपया आणि काशीनाथ देवीदास राठोड ये प्रेमी सामती पण 51 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। माता जगदंबा सेवाभायार आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। वा। ए वीरा, हा। आंग देखूचू तो खुलो दिसच। हाव। लार देखूचू तो आड दिसच। वा, वा, पछ वा, वा। याडी बापेन कुणसे वाडेर आड धुंडिया, वाडेर आड। धुंडिया। धुंडिया लाभेवाळ कोनी सुंदर। आहा। आज हाई आवडी जत्रा भरी। वा, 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 ए वा। बापूर नामेर जत्रा भरी। हा बरं। पण ये जत्रार माई बापून देखरे छा, वरो फटका कती दकायवाळो छेनी, दकायवाळो। छेनी। करतानी असो सुंदर माडी हवेली बांध मेले सुंदर। हा बरं। आणि वो घरेर माई याडी बाप छेनी, याडी बाप। छेनी। काय करो जो हवेली माडी राव, माई छेई बापन याडी राव। ए वा रे, वा रे, वा। काय करो जो हवेली माडी राव, माई छेई बापन याडी राव। काय करो जो हवेली माडी राव, माई छेई बापन याडी राव। काय करो जो हवेली माडी राव, माई छेई बापन याडी राव। करो जो हवेली माडी राव, माई छेई बापन याडी राव। ए, शेषराव गोविंद राठोड। बाबा। याडी बापेरी ओन आवड। बोल, बोल, बोल। एकसे एक दिनो बहुमान। माई छेई बापन याडी राव। करो जो हवेली माडी राव, माई छेई बापन याडी राव। देवीदास चंद्रू जाधव। वा, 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 वा। आया तारे मनकेम आवा। ए, बोल, बोल, बोल। एक दिने बहुमान। माई छेई बापन याडी राव। करो जो हवेली माडी राव, माई छेई बापन याडी राव। हनुमंत जाधव येनेर सामती पण 21 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। माता जगदंबा सेवाभायार आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। हा। रुक्मिणबाई हरिभाऊ राठोड ए भेने सामती पण 21 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वा। करतानी भाई खरो खास। पछ आपण वन कत धुंडिया सुंदर। हाव। हाय आवडा भलो घरदार माडी हवेली सुंदर बांध मेले। वा, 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 वा। स्वर्गेती सुंदर घर सजा मेले। हाव। पण वो घरेर माई बापन याडी छेनी। हाव। छेनी, छेनी महाराज। हाव। याजो, याजो नी दयाळू भजनेमा। याजो। बाया, बाया, बाया ओ बरबेचारी, वाजाओ एक तारी आए। अरे नामेती नगारा वाजे। वाजो बाया, बाया, बाया ओ बरबेचारी, वाजाओ एक तारी आए। अरे बापूर चरणी अर्पण करन आणि बेटे हुए माता पितार चरणी अर्पण करताने मारे पुरता कार्यक्रम थांबू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब। हा, एरे साथोसाथ राजू महाराज खपाट पिंपरीकर।